इते हमरा जीवन में तो उल्टा मोह कहानी चलत अटे। बतावा लड़का के जो है हम लड़की होके आके कबे ले उनकर इंतजार करता नहीं कि अब हो न भी हो न भी है उनकर अत्ते पते नहीं खे खीसे बढ़ जाता हमारा 5 मिनट और इंतजार कर लेता नहीं ओकरा बाद भाग जाए आवस चाहे मत आवस कितना दिन कोई इंतजार करी हो लेकिन कुछ को यहाँ के इंतजारो हमार कइल का हमार बहुते अच्छा लागेला नु कि यहाँ के हमारा भीरी बानी वैसन हमरा बुझाला। हे भगवान इनका सिवाय दुनिया में हमरा कोई ना चाहिए बस इनके के हमरा के दे दिया और कुछ हमरा के ना चाहिए। दुनिया के कौनो चीज हम ठुकरा सकता नहीं पर इनका के कब्बो ना ठुकराएम कहीं कि इतना प्यार करे वाला हमरा के कहीं ना कोई मिली जितना हमरा के यहाँ के प्यार करी ना। बाप रे बाप बतावा कोबे ले गांव में बैठल बने बुझाते नहीं के वहां के तनी को और ये तो क्या हाल है ठीक है हैं कबे ले इंतजार करता नहीं ओकर सजा है पागल हो मैं शौक इंतजार करत रही हम ये बताई तेरे वो कहां रहनी है बोले अरे आए मिले ठोगिला का करिया आए मिले ठोगला पहले इंतजार करता नहीं रहुआ आते पता ना रहला हम किसी आगल बनी रहुरा से हमार सोना देखो इंतजार करत केकरा खातिर हमारे खातिर नु प्यार में इंतजार ना होई तब जाके इजहार ना होई समझ गेलो हैं हां हां कोनी हां बोला हमरा के कबो छोड़ब ना ना गजब यार तू लोग हर एक लड़की ये बात कर सकी पता ना का हमरा बहुत डर लागता रहुआ हमरा के धोखा दे देम तो बताई हम का करो बोली धोखा कमाने कौन ऐसी है आलू प्याज है कि मैं सरल होने बिक देनी बोला ना जब तक सांस रही तब तक आस रही जहील सुन एक बात और का जी देखो ये काहे के पैसा निकालत नहीं हां धरा ना है का हुई जाके फसला से फराक की नहीं बढ़िया हमरा कुछ ना चाहिए बस हमरा रौरा चाहम ठीक बा हम तो बोले बानी दा पैसा ना लेम रौरा से पकड़ी लो कौन 1000 रुपए धरे फराक की ले बात करी हम ना लेम पैसा वो काहे नहीं की मानत बतिया के हमरा ना चाहिए पैसा हमरा के बस रौरा चाहम और हमरा दुनिया में कुछ ना चाहिए रौरा सिवा जनी तो तारा कदी भागल बनी हो बोला हमरा बहुत डर लागता बहुत लड़का धोखा देता हसन धोखा ओमे के ना है हम तारा के जांच लेनी हम यही पैसे देखा के जांच लेनी और दोसर लड़की रहती स तो कहती से कि पैसा दे दो वही चीज के पैसा के लालची भी है लेकिन ना तू असल इंसान बाड़ू पैसा के लालची नहीं खू तू प्यार के भूखा बाड़ू घर प्यार भरपेट कैसे मिलो समझ लो लेकिन चिंता मत करो तारा के भरपूर मात्रा में हम प्यार के इजहार करो ठीक ना देखिए जब बहुत बैठे देखिए आ कोने की चलल जा कोनो पार्क उर्क में घूम के आवल जा हिजा का करता नहीं जाए अरे पार्क का काला जरूर चल पार्क में तो भी कहां चलल जाओ पोस्टर से वो मोटरसाइकिल निकाल ले दो नया एगो कसाओ तनी बाबू से कह के और मोटरसाइकिल हम पूरा जहां जहां पार्क बा जहां जहां वाटर पार्क बस सबरे घूमे के बा ठीक ना ठीक ठीक बेटे ठीक हो जाए काम में बने ठीक है सब ख्याल रखनी भर पेटा खाई नहीं नो ठीक हम जाता हूं सुने ने टाइम हो गई बा जाके ठीक हो जा हां कोई आइयो जाई गांव टोला के बात बटे निकल जल्दी निकल का जाने केने बबुआ गोइल बा ओकरे के ताकत ने अपना मन ओकरा बुझात ने के कोई ना त दिन भर कतहु घूमनी फिरनी शाम होके त अपन घरे आइनी दूसरा के दुआरे दलन जेकर दुआर दलन हातना बड़का अछई आ दूसरा के दुआरे दलन का जाए के बबुआ हमारा का हो रनी फोन कइलो हमन के पामु का कहतन बेचैन बावन की आवो मने आओ 10 दिन लड़की के बोलैनी के उनकर कहा नाम नु त 5 दिन खातिर कहलू त 5 दिन खातिर रही अब ओकरा बेसी दिन ना रही ना अरे माई जान त एगो बात तनी हमर बूढ़ियो जन भाई नु रोगी जोगी है जान ले ए जो करनिहार बात तनी कर हम ना हरी ओए खातिर नु बोलावत तो देख आतना दिन से माई रुको रही इसकी लड़की के पहले बियाह कर देब त लड़का के करब तब तक ठीके रहा बियाह कर रोज कर में कहे तनी लड़की की देख अरे तो बियाह शादी कोनो लड़की है तो हम पगड़ी बांध के जाई हिंका करते हमर लड़की के बियाह करे के बा कोनो बा हो अपने लड़का सर सियान होई अपने अगुआ जगुआ अइबे करियसन ऐसा थोड़े ना बा जानते बाड़े लड़कन में तकलीफ बा अगुआ हमारा घरे खुद चढ़ के आई त हम खुद बियाह करब लड़का के बतावत रहे लड़किया के तो को अरे निमन लड़किया ना रहे कम सुनत कौन कम सुनत रहे ऊंच सुनत रहे
तोर फुए कहली त तनी ऊंच सुने त का हो जे भौजी ऊंचे सुने ले त का ई अरे कोनो बात फुआ भइल नीमन लड़की बताइबो कर तो तोरा के जने काहे काटे लेखा लगे उनु का हमरा विश्वास नहीं खे सुन हमारा ई नहीं के हमनी के दोसरा नहीं नहीं के त 4 दिन बियाह क के ले लू पर 4 दिन के बाद भगावा इज्जतदार लोग बानी जा हमनी के ये तन जाना लीच इज्जत खातिर अपन निकम निके नाक जान भी दे देम जा ते माई तोर तब को दिन तोरा घरे जा रुक हम खाए पानी रुक देब हम पाहुन ले बतिया ले सबके हमरा के फोन करके दी है बतिया नु काम काज ही पाहुन जी 10 दिन उहे कहनी तो कहा 10 दिन लागे। लेके रही ए। काहे महीना दिन नहीं के रह सकत ई नहीं तब जानत है कैसन घर में बियाह करबे दंगा लेखा घर बाहर धोआ लिप सब करे के रहेला ठीक एगो हम त कहे नहीं कहनी पाहुन जी ले कल त हमर लड़की तबा जते एगो काहे नहीं कि दाई लगा दे त कतना अच्छे मम्मी जी लाग जाई तू हो उहे बार कहबे हइए ना बहा बही में कुल काम करते रहबे तोरा देह कैसन सुखाइल जाता है मैं सोची ना नु कि देखला सबको कह तक मोटाई जाता नहीं कहतिया के सुखाई जाता नहीं। चुप रह पहले मोटाइल जाता तू ही ढेर मैं ई सब सामान तोरा के ध के आ एथी क के आ एथी चल जेम जनली से आ तू कनी ही न बोलू के सुना। देख ले कोनो के खाए पानी करे वाला जब से टिकरा के बियाह नहीं के होता कहां कोई बारे एगो गांव में बतिल बनी तोरा ई नहीं के बुझात कि कितना पैसा उड़ावता गप गप निकाल के तू दे दे तड़ी से अरे लइका ह त खाई पी ना त एगो बात छनिए पर हो रहा है भूजी हां हैं? छनिए पूरा लइका के मत बोला मत बतावा लइका क्या के जन बनाई? मन तवन करित कनी नु रुक लिया तनी 2 किलो चुस्ता 2 किलो चुस्ता एगो चुस्ता खाए में अलाला के परान फेंक देब खाली चुस्ते ना रही खसी के मीट रही बबुओ खाई का जन ओकर 4 गो संगतिया जैसे त उहो नु खइया सा संगतिए के त हमनी घर के साधावत अवसन हैं ओकर दो संगतिया जानते बड़ हाथ ना बड़सन त खइबे नु कर अभिषेकवा आ जाई ओही में गुडुआ आ जाई ओही में ससिया आ जाई त कुल खइबे नु करिया सन तई हैं? हमनी के त तब उनी के इहे कामे बा के दुहाली भैया भैया कह देसन टिकरा के आ बस इहो पार्टी साटी दे दे अरे जाए तो कोई के हमनी के उतना धन बा त खियावत हमनी के घटे वाला बा धन पहले बताओ ना तब उड़ा ओरवा ठीक ना जतन तब तैयारी करो तन पियाज उज छी तन हाँ, जो हम जाते नहीं लेके आते हैं। लहसुन डालाई नु हाँ खाड़े 10 गोले लहसुन डाल दिए ठीक ना 2 किलो मंगेबे तो में कम से कम आधा किलो लहसुन डालाई आधा किलो खाए वाला दिमिया रहे तबे नो जो तैयारी करू जो हम जाते सर से करे उ करे के तो हम ताकत नहीं आई तो करे ले मंगा देती बाबू ले ठीक बा हवा गुली का रही हां रे मैया बा गड़ी नया लुगरिया 9 दिन पुरान के लुगरिया देखो ना कितना झमक कइले बाई झमकावा अरे बाप रे बाप ये काम रहा हो गइल बटे हमर तो बुझाते नहीं कि हमरा का हो गइल बटे जब देखो तब चक्कर लेके आवता आयो माई रुको फोन को के कोई दो कोई लोग पता नहीं खे भाई हमर डोरू लागत अटे कुछ कोस मत हेलो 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 हाँ हाँ बोला मन द्वार पर कोने को बात बटे का हो कोनी नु बहुत गड़बड़ हो गइल बा का भइल बा कोनी के हैं हेलो कोनी के और बच्चा के माई बने वाला बनी हो का हाँ हमार हाँ अरे कहे चुप बनी जी बोलिए हेलो हेलो ते में घबराए का बात भाई यार पागल हो माने केकर नहीं के बच्चा कौन इंसान के बच्चा नहीं के होत ये बताओ ना जब तक ले एगो बकरी के बच्चा हो जाता तो तू तो इंसाने बड़ू सुना घबरा मत अरे उल्टा सीधा चिंता काहे मत और करो। कोई बोली ना हमरा से शादी ना करम एकदम होई करे जा बिना शादी के बताई हमार लड़का होई तो कोई मरे के का कही अरे पागल हो कबो कबो बिना बादलों के बारिश होखे लागेला तो सही बा तो हमरा से ना करम शादी के कहता ना करब हमरा के आई तारा भगा से के लिया सुना चली हेलो हमरा के भगा के लिया चली अरे सुना लो हाँ समय आवे तो बस और कनी कद दिन के बबुआ बैठे पेटवा में 1 महीना होइए गइल अभी 1 महीना के भइल बा ए तो टाइम मालूम बानो अभी 10-11 महीना चुपचाप रह तेरा के 5वां महीना में हेलो 5वां महीना में 5:30 बजे गाड़ी भी भेल नो हाँ हैं हाँ कौ तारीख के पता बा कौ तारीख के हाँ 7 तारीख लिए चलबे नो निकल जल्दी हमनी के ठीक नो वो पक्का कहत नहीं ना पक्का ना तो पैसा वापस कौन गाड़ी हिया हैं कौन गाड़ी काशी पटना वो तो एक्सप्रेस ही तो अरे केनिया हमार रुकी धन। हाल्ट पर ठीक बा यही से तू हाली हाली सब एती कर भेल नो हाली सब एती कल आ क के आ तब बाद बस चल देखे नो
ठीक बाटे। चिंता मत करो, वो लड़का के जन्म तू दिया, बाप हम बनम। तो ठीक ना? रउरी हो तो बाप के बनी का? हो तू है नु। पागल लेगा काहे बतियाई ना। ठीक बा बाबू। आ अरे हमार गौवत, अरे हमार चोक, अरे हमार खर, अरे हमार सुधा दरंगा। आई लव यू। हो ये कहे उल्टी करतो हो के कर से बतिया तो फोन से देखी हेंदा मोबाइल मोबाइल दा आय दादा मारले में कट है। हेलो हेलो कट गइल हो। अरे माई आय हो राम काहे उल्टी करतो का भइला मत तबीयत ठीक नहीं के। काहे तबीयत ठीक नहीं खे घाव में तना के नहीं होलवा 4 दिन से पढ़े जाते नहीं खू तो कैसे तरह उल्टी होखे लागल रखले नहीं खू ना कोनो के भौजी तू खा कहत रहो। मोबाइल लेके दिन दिन भर सटी आएगा तो कब छत पर कब नीचे कब कोने में मुंह करिए करवेले बड़ू का कोनो से ना भौजी झूठ बोले चल डॉक्टर के हैं चेक करवाई। आई हो राम ये बिट्टू ये तो एकदम आवाज सुना ने यो ए दीदिया, दीदिया रे। का रे अरे का हाथ तल फल फल बरे नतिया कुर्ता ले होता, कुर्ता ले क्या हमार, कुर्ता ले क्या ले ले कुर्ता फीचा जात रही। पीछे जाता रही तार पीछे में अपना मोबाइल भइल बा। जो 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 काहे इतना बाई में पड़े रे कौन? यही से कहता कि बियाह शादी कर ले आई ना मेहरिया तो तोर आगे पीछे एकदम घूमे अरे को मटर हो गइल रे, मटर सॉल्व कर जाता तो रोज जो झगड़ा कर बड़ा नामनामा बाजी नु झगड़ा कर जाता नहीं। इज्जत टोला समाज में बानती करा अगर बिगड़ गई तो जानतो न तो तोर गला काट दे तो हाँ, पाऊ ना कही जा कपड़वा बच्चों करा कहां होय चल देलस रे एगो माल गरु गाय भी तो तनी चला नहीं खा सकत जेकर नहीं के उ सोचा था कि गाय गरु रही त दूध पिए के मिलता एकर बाद तो चल लफुआई घोचा कर मारा लो घोचा। फिर सुट बुट झाड़ कभी लगल आइबे कला फिर लगल चलिए देले ए जे रे शांत हे जे रे ई काहे जा से तनी के अब ई बेचैनी में काहे रहत रे का बचाई में बानी ना जिए देबे बाप के ना जिए चले बाप दीही। के पगड़ी कुछ का लिख जात रे। अरे मैया बा पगड़ी गिराए के मन में ना तो अरे कुर्ता पहन त बाप पकड़ के जाई। मन के कर जो कर अपना मन कम करता नहीं अभी का दादा हो दादा इज्जत दाव पर लागल बिया। फोन के कहते कि अजी रौरे नाम से पेट में हमरा बाटे आ तारा बोहिनी क्या है प्यार तो दरार में बदल गल दादा है। उका सोचती है कि माने अपना ले हम बिया कर ले। अरे तू कौन जात हम कौन जात आ तोर हस्ती कहाँ हमार हस्ती कहाँ है। कहो मोबाइल ले लो तो पहले आज ये रखा 9 ना तो 6 कर दे रुका ना बुलाओ तनी आज बुला के तब हिसाब सीधा बराबर। हेलो हेलो हाँ गोल लागत नहीं जी डार्लिंग कहाँ हो? गोल लागत नहीं खुशी रहो। क्या कर रही हो? हाय हां हेलो हेलो क्या करता रू? सुतल बनी कनिका जीव निक नहीं के रह जी सुना जानता नहीं ऐसन कुल देह में कुछ मन ना हेलो। करेला करे के। हेलो हां कहने के हमार जोन दिल में जोन देवता बने न हां ये खाली कहत ना कि तू अपना जानू के हमारा से मिला दो। हां हम्म कौन बाबा बड़न? अरे हमार दिल के आत्मा कहता भेंट करे के तारा से आज तो खिसियात काहे बनी जी? याद नहीं पहले सुनो ना हां अब ना बाबू तो अपना रिक्वेस्ट काहे करतने रौरे नु हनी आधा दे उघारे बफे ने दे पसेना आधा दे उघारे पगली कोही का ओहो। हेलो हाँ बोली हाँ ठीक बा आओ आइबो नो हाय हेलो हां कने कि आओ बगैचा में जल्दी जल्दी आओ तो ठीक बा जल्दी आओ। ठीक बा सावधानी हटी दुर्घटना घटी है हमार बाछी अब चौक जेबू तू गाछी पर घबरा मत जैसे फांसी देले रह अंग्रेज भगत सिंह के है नु ऐसे त ना उ तो दूसर देवी देवता रहन आ तोरा के ऐसा फांसी देव नु ऐसा फांसी देव तोर सांस बंद ना हो तू मर जेबे। आओ आ जाओ आओ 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 आ तोरे टाइम में बोले यही से प्यार से पोलाक बोलनी है यही बस सवाल में घटिया के डाल देबे देखिए घबरा मत आवाज कहता कि तारे नाम से बाटे बियाह करबनु माने एती हो झुनझुना हो
मेला में के केहू ले लो सब पुए को के बजा के चल देलस हैं आओ आज हाँ तो तोरे नसीबे में लिखले बा तोर आज भर तारीखे बा आज सजा सुना जाई आ सजा लिखा जाई आज ई क्या मुदले बाड़ू मुदे बदल लकिया मुद इधर आओ बैठा हटाई गुड़वा अरे बैठो ना आज गिर जाइम तो आई बैठो काय खातिर वो हमरा के इतना जल्दी बोलैनी हां एजो बैठी हेजू ओहो सामने सामना बैठी छील तो नहीं गोड़ से हाथ हमारे के अच्छा बेरा बा कौन बात नहीं खे कैसन बेरा प्यार वाला बेरा रवे ढेर जानता नहीं काहे कोई के देख के रवे ढेर अफवाह बोले लगी ना कहाँ फा बोलनी है सुना काहे खातिर इतना जल्दी बाजी में बोलैनी आज हमरा लागल हनु कि रउआ नु हमरा के अपन मेहरारू लेखा हक दे के बोलैले बनी कि तू सोचनिया आवत कि- आव आज हमरा लागल बा एहसास भइल बनू कि ना रउए हमर जीवन साथी हनी अरे दादा ए जी एगो बात कह दी हाँ मोर बड़ी जलबेली खाए के मन करता हाँ जलबेली जलेबी हाँ अंतिम इच्छा बना माने पागल हनी का अभी खाती अंतिम इच्छा बबुआ होके के बानू तो खोल खोल के चीज खाए के मन अच्छा। करेला खोल खोल के चीज खइबू हाँ ए कहो दाओ ई का करतनी? तू राजा हम राजा तू रानी बन जा पानी पानी अरे वो काहे आज रहोगे पता बटे मेरा बहुत नु मिजाज कुछ दूसर लागत हटे दोस्तों ना पागल हो प्यार कर दानी प्यार वाला मिजाज सही होला अच्छा ई बताओ अरे टाई गुड़वा है ने ला हो गेल नो गोड़ उड़ जाई हमरा के अच्छा ई बताओ कि बहुत मन करता ना माने माई बनेगे माई बने के ए जी कोई कौन औरत की शौक ना है बताई रो रे कौन औरत की शौक ना है कि वो माई बनो बोली रो ऐसे काहे बोलत नहीं काहे रौरा के नहीं के खुशी का बाप बन के ही बताई ओहो हमारा तो दोगुना खुशी बा हमारा तो छाती चौड़ा हो गइल बा हाँ गौरी बात है अब सूती ह हाँ तो तेरी कॉटन ह ना सूती है ओई सूती ह ई सूती ना है हाँ। ई दूसर कपड़ा है अच्छा मान लो जानू कि तहार नाम कोनो बड़का लिस्ट में पेपर में आ जाओ ते ऐसे बढ़ के का बा वो ई का को त देखी मरद के सोझा नु कपार पर मुका धइल जाला हमरा त अंतिम बा ई अंतिम तो बा बुझाइबे ना कोई लटे ई जान जाए सुंदर कि मान लो कि हई ई का कर दनी हइए बा का बोले के सुनो ना हइए बा यही पर आई लव यू लिखवा देब आ लिखवा के आ तारा मुंह पर डाल के अरे ई का कर दनी और मैं जीते बाप हो बाप जलबेली खाई पापा का होई बो मम्मी का हाई चल कोइलू बबूरा बूट ला दे हमार बाछी बाप हो बाप ओके अब के हमरा आत्मा के शांति मिलल हैं चल एकरा के तुरंत जे बसवार बा तुरंत खलास कर चला ना गोल गोल ना गोल हाथ घिसिया दम तो बाय करता था इतनी मास में